देख सकते हो, अभी हम लोग खड़े हैं महुआ पेड़ के नीचे में। हाँ, महुआ बीने ले आए हन गा। देख सकत हो, ये दे हा हमर महुआ, देखत हो संगवारी हो, गिरत हे। ओ दे नोनी ह ढूंढकत हे, पथोर ला दिखत हे, मतलब पान ला ढूंढकत हे धुरिहा में। हंसत हे धुरिहा ले, मोला देखत हे तहाँ ले। तो चलो, हमन चलथन अभी महुआ बीने। देख सकत हो, दिखत होही, अउ टप टुप टप टुप गिरत हे। तो संगवारी हो, एक ठन फेमस गाना हवे, ये कौन सा हवे जी, याद नहीं आत हे। हाँ, टुकनी धर के आबे गोरी तै महुआ बीने ला, आबे बहाना करके मोरे से मिले ला। तो चलो, हमन आत हन अभी टुकनी धर के महुआ बीने। तो गाइस, फिलहाल हम लोग अभी बैठे हैं महुआ पेड़ के नीचे में। देख सकते हो, इसको बोलते हैं महुआ। संगवारी हो, इसका जो बनता है ना वाइन, मतलब दारू जो बनथे ना, ओला पीबे त बिक्कट मातथे। कभी महुआ के दारू पी के देखे हो संगवारी हो? पी के जरूर देखिया, एक महुआ मातता है। तो कमेंट करो, काकर काकर साइड महुआ गिरत हे। गाइस, this is a महुआ बीनी। देख सकते हो, अभी हम लोग महुआ बीन रहे हैं। अरे बाप रे, इतना महुआ गिरा है, टुक टुक। इधर हमारे माता जी हैं, देख सकते हो, हमर दाई महुआ बीनत हे। मजा देथे संगवारी हो, शुरू शुरू महुआ बीनत हन। हा हा हा, देख सकत हो, एदे कतका कन गिरे हे तेला, दिखत हे? पत्ता उत्ता ज्यादा गिरे हे, नहीं दिखत होही। डेरी हाथ में बीनत हस गे। तो संगवारी हो, आज अपन लोग आए रहेन हमन महुआ बीने। देख सकत हो, बोरी में रखाए हे, ज्यादा नहीं गिरे हे संगवारी हो, अभी अभी शुरू होत हे। काहे अभी ये बादर पानी करत हे ना संगवारी हो, दिखत हे मौसम हर आज भी थोड़े थोड़े हल्का फुल्का बादर हे, ओकरे चलते अभी महुआ भी नहीं गिरत हे। तो चलो, हमर महुआ बिनई हो गे संगवारी हो, आज के फिलहाल इतनाच महुआ हे। तो संगवारी हो, हमर साथ वीडियो में बने रहे बर धन्यवाद। अउ हमर वीडियो अगर अच्छा लगही तो प्लीज़ वीडियो ला लाइक करिहो, चैनल ला सब्सक्राइब करिहो और ज़्यादा से ज़्यादा अपन दोस्त यार मन संग शेयर कर दिहो, ताकि ओमन भी हमर सपोर्ट कर सके। तो चलो संगवारी हो, चलथन हमन घर डहर। देखत हो साले लोकड़ा माई की घुनघुट्टी हे, साले झूमत हे, आँखी में घुसरे कस करत हे। तो चलो संगवारी हो, चलथन हमन घर डहर।